اڏيرولعل विलेज गवर्नमेंट बॉयज़ हायर सेकेंडरी स्कूल जे शागिर्दन वालदेन ऐं उस्तादन तरफ़ां स्कूल जा 12 उस्ताद हिक ई वक़्त बदली थियण ख़िलाफ़ कारा झंडा हथनि में खणी एहतजाज कयो वियो। एहतजाजी मुज़ाहिरे में शामिल उस्तादन, शागिर्दन ऐं वालदेन चयो त सिंध एजुकेशन ते STR पॉलिसी ॼाण आहे। स्कूल जा 12 उस्ताद बदली करे छॾिया आहिनि। स्कूल में 1300 खां मथे शागिर्द दाख़िल आहिनि। स्कूल जा बदली थियल उस्ताद 11 ऐं 12 क्लास जा सब्जेक्ट बि पढ़ाईंदा हुआ। डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर, डायरेक्टर एजुकेशन, सेक्रेटरी एजुकेशन खे 4 महीननि खां दरख़्वास्तूं कंदा रहिया आहियूं, पर अञा ताईं 4 महीना गुज़री विया आहिनि, उस्ताद वापसि न थिया आहिनि। शागिर्दनि चयो त साइंस कंप्यूटर जा माहिर उस्ताद बदली थी विया आहिनि, जंहिं करे पढ़ाई सख़्त मुतासिर थी रही आहे। उस्तादन ऐं वालदेन चयो त डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर रहमतुल्लाह रिंद 4 महीननि खां आसरा ॾींदो रहियो आहे त उस्ताद वापसि कराया वेंदा। सिंध 4000 उस्ताद मॉडिफाइड लिस्ट साम्हूं अची वई आहे, पर गवर्नमेंट बॉयज़ हायर सेकेंडरी स्कूल उॾेरोलाल विलेज जो हिकु बि उस्ताद वापसि न आहे कयो वियो। उस्तादनि ऐं शागिर्दनि इल्ज़ाम मढ़िया त ज़िले इंतिज़ामिया पारां टारगेट करे असांजे स्कूल जा 12 उस्ताद बदली कया विया आहिनि। 50% खां वधीक तालीम मुतासिर थी आहे। एजुकेशन जा आला ऑफिसर दांह ॿुधण लाइ तयार न आहिनि। एहतजाज कंदड़नि में सैयद नसीर अहमद शाह, सैयद गुलाम फारूक शाह, गुलाम मोहम्मद जहेजो, स्कूल जो प्रिंसिपल वकार मेमून, हेडमास्टर सैयद एजाज अली शाह, सीनियर तोड़े जूनियर उस्तादन, शागिर्दन ऐं ॻोठाणनि शामिल हुया।